कमाहूँ। हाँ, काबर मड़ई घलो कह दे खतम हो गे, अब मैं ईंटा भुला हूँ। अब हमरो घर, हमर यहाँ बबा दाई का करत हे, का नहीं। चल, जाके पहिली पता करना चाहिए। कब? ए, बबा दाई, हाँ बस, का वो? अरे दाई, अरे पलेश्वर। ए, बबा दाई, वो। अरे पलेश्वर, अरे अब्बड़ चिल्लाथस बाबू, अब्बड़ चिल्लाथस गा, अब्बड़ दिन में आयस बाबू। ए, बबा दाई, वो। अरे काय गा? दे ना बबा दाई वो। कइसे गोठियाथस बा? अई मैं कहीं नहीं धरे, मैं काला दूहूँ ता रे। जल्दी दे ना वो। ए दाई, अई मैं कहीं नहीं धरे बेटा, तोला काला दूहूँ ता रे। आ वो चाय वो। ए दाई, ए चाय ला कथस पलेश्वर, देख ना गा, तोर बबा ल मैं बिहने के दुकान भेजे हँव चाय पत्ती ले बर। डोकरा ला, डोकरा ला। अत्ती जान ले घर में नहीं आए, 10 बज गे, चाय पिए के तुलुप महूँ ला लागे हावे गा। ए बबा दाई। अई काय गा? डोकरा कहाँ चाय पत्ती ले गे कथस? अई कहाँ गे ता रे? वो तो होटल में बइठार के। दाई? दू झन। अई काला दू झन ता रे? टूरी मन ला। ए दाई, तोर बबा ह दू झन टूरी मन ला होटल में बइठारे रे। बीच में डोकरा। ओहो। साइड में सोकरी। ओहो। इधर में एक सोकरी। बीच में डोकरा बैठ। दाई, हाँ। क्या आलू गुंडा? हाँ। क्या मिर्ची भजिया? ए दाई। दे। ओहो, का बताओं बेटा पलेश्वर, आय? आज ते बता, से मोर तन बदन में आगी फूंक दिस रे, आय? आज ओकर घर में मोर 25 साल हो गे आय, आय? आलू गुंडा त आलू गुंडा, नाच मोर भजिया तक नहीं खवाए गा। सही बात हे बबा दाई, भजिया तो बड़ दूर हो गे वो, हाँ। तो नाटक फोकला तक नहीं मिला। फोकला तक नहीं मिलत हे गा। आज तो ओलान दे घर में, एक तो घर में वो रही, नहीं तो घर में मैं हर रहूँ आज। ते फिकर मत कर बबा दाई। हाँ। अगर डोकरा तोला निकाल दी घर ले, हाँ। मैं हूँ, मैं राख लूँ। बाप रे दोगला, त का सोचत होबे का रे उसने? आय, का डोकरा निकाले डोकरी त मैं राखूँ कहिके? ए बबा दाई, हाँ। ये बता, हाँ। जब मोला छोटे के बड़े करे, हाँ। हाय, अब वो डोकरा या तोला मार के निकालही। हाँ। अब मोर नाती के रहत ले तोला गली गली भुगतन दूहूँ। अई, वइसे कहाथस पलेश्वर, अई मैं दूसरा समझ गे रहेंव रे। ये कइसा समझत रहिस होही कथों मैं। पलेश्वर। ए बबा दाई, हाँ। मैं जात हूँ, महूँ काबर काम में जाहूँ। हाँ। महूँ समय होथे। हाँ। अगर बबा मिलही, हाँ। त मैं कोई आधा बीच में बता दूहूँ बबा दाई। जल्दी भेज दे बेटा। ठीक हे बबा दाई, वो। हाँ। तोर आँखी का दिखे नहीं दिखे? हैं? तोर आँखी का दिखे नहीं दिखे? माँ सही को आदमी झपा पड़ा था। माँ चकची, चकची, चकची कहेगा छत है। वाह रे, वाह रे, तेरे कहाँ के रहेर काड़ी, हैं? कस रे, तोला होस ठिकाना हवे धुन नहीं? तोला हवे नहीं ये का हे तोर बोरोर बोरोर खोल गली में गरियात रहे कथस? हैं? काबर नहीं चिल्लाहूँ? ते हा वो के जानत हस, घर में ते बुड़त का थस, तो घर के कहीं चिंता हवे नहीं तो लो। उड़त के जा रहा था, बुड़त के आत हे, कहाँ थे? हैं? कइसे? कोन आत हे, कोन जात हे, तोर आँखी नहीं दिखत हे, मार सबसे ढक लेत हस। हाँ, तोर आँखी में देखत हूँ मैं हूँ। हैं? अउ कहाँ जात हस कथस? हैं? मड़ई हाट के दिन हे, संगी साथी मिल गे, कोई करा बइठ उठ गेन, हैं? घर आए में मोला एक कनी देरी का हो गे, तोर बोरे ले बोरा नर गे। हैं? हाँ, काबर नहीं चिल्लाहूँ, काबर नहीं चिल्लाहूँ? अउ ते कत्ते टूरी मन ला ते हाटे में बइठा के मार के आलू खवा दे। तोर होस ठिकाना हवे धुन नहीं? हाँ, अउ ठिकाना हवे वो। ए, जइसने पाए तइसने झन गोठिया। ए, कोन ला खवात हे, पहिली बता। ओ तन बदन में आज आगी फूंकत ते ये तो बता, तोला कोन ह किहिसे? कोन ह? हाँ। आई मोला, मोर परेशान नाती को अइसे मारहूं नी डोकरी। ते अभी तोला सफ्फा समझ में आही। ओ परबुधिया टूरा के बात में आके ते मोर बर भड़कत हस। अरे, वाह रे डोकरी। अरे, इही ला तो कथे डोकरी। अरे, संत मिलन को जाइए। अरे, तज माया अभियान। अरे, ज्यों ज्यों पग आगे बढ़े डोकरी, कोटि ज्ञान के समान। हाँ, इहाँ हमला घर में काम बुता मारे फुरसत नहीं हे, ते मोला रामायण के बात ला घर में बतावत हे। अरे, अरे, अइसने ते पर के बात में, हाँ, अउ मोर बर भड़कत रहे। कइसे नहीं भड़कहूं? अरे वाह। तोला घर द्वार के चिंता रहे नहीं रहे तोला? हाँ, घर के चिंता नहीं रहतिस, त मैं उही डाहन बियारस नहीं रहतेंव। हाँ। गैन बेर हो गे, ले, घर आबे करेंव, त तोर चरर चरर सुने। काबर चरर चरर नहीं करहूं? काबर चरर चरर नहीं करहूं मैं? ए, अइसने जादा चिल्लाबे नहीं। कइसे कर देबे? अइसे जमाहूं नहीं तोला। मार के बता। देखे नहीं हस तेला देखबे रे। मार के बता। तोर जादा खांगे हे का? ए, कइसे करबे? तोर जादा खांगे हे का? आओ, ले मार के बता, ते सलमान के बेटा होबे ते हो। ते हा चिंताराम के पावर देखथस का रे? हाँ, हमला तो पावर देखाथस। अच्छा हे। तोला, ये टक्कू, ये तो डोकरी दाई ला जमाव करे। दे दे भला एक हाथ। हाँ, आज एकर ना सफ्फा हेगड़ी ला निकालथंव। अउ चरर चरर करत हस। हाँ, काबर चरर चरर निकालहूं मैं हो। अच्छा हे, त ये करा बइठ। कते करा? ये करा बइठ। जे करा कबे ते करा बइठहूं। मार के तो बता दे। ये करा तो बइठ। अच्छा, ये करा वाला ठसा नहीं परा हे। आय, देवी देवता के मंदिर हे डोकरी। ये काम कर हे, ते ये करा बइठ। ये करा बइठ। ये करा कबे ते करा बइठहूं मैं हो। ये करा तो बइठ। हाँ, देखे, अरे बाई दबाना हे, ते चिंताराम से सीखो। ये करा बइठ कहत हंव, ओ करा बइठ। अइसे होथे डोकरा के पावर। पावर देखत हे। हाँ? ए, सुनत हस डोकरी? काय हो? ये लौड़ी ला धर तो। अरे, कइसे करहूं तो? अउ दू चार लौड़ी मोला हनिया। डोकरी दाई हो, हमर माई लोगन मन के मारे के रहतिस नहीं, ये डोकरा ला एक लौठी मारते तो 1 किलोमीटर फेंका देतिस। हाँ, मैं 1 किलोमीटर जातेंव, जातेंव घला, ये रेगड़हू बानी ता हूँ। 1 किलोमीटर का रे, मैं 3 किलोमीटर। हाँ, अरे ते डोकरी, मोर मारथस, ते मोर मारबे, मैं नहीं रहंव तोर घर में, जा। ते हे ना, ते, अच्छा, हाँ, हाँ, लौड़ी उठेच नहीं हे, अउ टेंग टेंग रेंगत। हाँ, हाँ। नहीं रहंव मैं, दूसरा बनात हूँ। अरे तोला कते ह बनाथे, तेला बता। हैं? मोला कई झन बनइया। अरे रहन दे, चिंताराम के खवई में पलत हस, कते तोला राखथे, तेला मैं देखथंव। हाँ, कई झन रखइया वो। कोन हरा? एक दिन तो मोर बिगर रहि दे। कोन ह राखथे, तेला तो बता। कई झन रखइया। हैं? अरे वो राखही तहू पछताही। कइसे? कोई झन राखो, ओकर बारे में नहीं जानो। ओ ह टोनही हे, टोनही। हाँ, मैं काला खाओं? काला खा, टोनही का रात भर में तोला निपटा दिही। हाँ, अरे वो टोनही का हंसते हैं? कते ह राखथे हाँ, तोला? लेन देखथंव तोला। 1 मिनट तो रहि देख मोर बिगर। हाँ, का मोला नहीं रहे सकी कथस का रे? हाँ, रहि जा, रहि जा। हाँ, डोकरी मोला नहीं रहा तुम्हार घर। मोला छोड़ के जवइया। ए, मोर असर रहते, ए, तोला बढ़िया खवात हंव, बढ़िया बढ़िया पहिरात हंव, हाँ। अउ तोला मेसरासी आत हे। ए, सुनत हस, ए डोकरी। काय हो? ए पाड़े। काय चल गा रे? वाह। वाह रे, वाह रे, जइसने पा तइसने कहाथे ले देखे। ए, या डोकरी आया। निया। अरे, आ तो। एक दिन तो रहि देखते हैं, हाँ? आया, आया, आया। आ डोकरी आया। नी कहांव, नी कहांव, आया। हाँ, तब तो आत हंव। आया, आया। कइसे वो डोकरी? ए, काय हो? लौड़ी भस ला उठाहूं। ए, अब दे, टेंगे, टेंगे, वो दूसरा बराबर चल। ए, देखा था, हम वो भी कर रहे, सकता दू नहीं कहिके वो। दे, दे। नी रहंव डोकरी, ते गेस नहीं वो। हाँ। तहन मोर नहीं। हाँ। मोला धक, धक, धक लागे वो। कइसे हो? कोन जनी डोकरी? तेकरे बर तो कथंव। ए, कथा। तोरे मन म रहिहंव पिया। ए बन के, ए बिजुरिया, धीरे से चुम्मा ले ले। हाय, करके नचनिया, धीरे से चुम्मा ले ले। हाय, करके नचनिया, धीरे से चुम्मा ले ले। तोरे मन म रहिहंव पिया, तोरे मन म रहिहंव पिया, बन के बिजुरिया, धीरे से चुम्मा ले ले। हाय, करके नचनिया, धीरे से चुम्मा ले ले। हाय, करके नचनिया, धीरे से चुम्मा ले ले। हाय, करके नचनिया, अरे, कइसे करथस ओ? ए डोकरी। आय? अरे आ तो। कइसे लागत हे ओ? डोकरी, मोला धुक वो। ये दाई? धुक वो। धुक डोकरी, धुक। बने ताकत हे का सूरज के बाबू? मोला सार वो। आई? मोला सार डोकरी। मोला डर लागथे, बने बता ना वो। आई, बने लागत हे नी वो? मोला डीडी कर डोकरी। आई? मोला डीडी कर वो। मोर लौड़ी डोकरी। आई, ये दे सूरज के बाबू, आई, बने लागिस नी वो? बने लागत हे डोकरी। कस वो। आय हो? मैं अभी गली डहर ले आए हों। हाँ। मोला बड़ जाड़ जाड़ जनाए हे। आहा, आहा, काय वो तरी तरी पसीना फेंकत हे। हाँ, त सियान आदमी हो का मामा, कूदबे त नहीं का? वो, ये डोकरी। काय हो? आन दिन नहीं ओढ़तेन का, रोज के अइसने करते। हाँ, तोला हरिया सूझे हे, अइसन मया वाले रहिते, त तोर घर में कहीं जिनिस ला पहिराते त मैं जानतेंव मैं हो। वाह, वाह रे, वाह रे, रेगड़ही नहीं तो। ए, सरी जिनिस ला पहिनात हे, तोला बइठा के घर में खवा के पुतरी बरोबर राखत हों। कते का बइठा के खवात हे? तोला मेसरासी आथे रे। काला पहिरा हस, अजमल बता। काला पहिरा हस कहत हस। हाँ? ए, सरी जिनिस ला मोर कमई के पहिरे हस। कते हाँ? कालच कहत हस। कते? अरे, ये तो बता, तोर गोड़ के कहाँ के? कते हाँ? मोर मइके के। अच्छा, ये करधन हरे। आई, मोर मइके के। अब तोर लुगरा हे। मोर मइके के। अब ये तोर पहुंची हे। मोर मइके के। अब ये तोर गला के हे। आहू मइके के। अब वो सूरज टूरा कहाँ? आहू मइके के। तोला रे डोकरी, आज छोड़ों नहीं। हाँ, अच्छा मीटिंग में बइठे हों, अउ ये काकर घर के गोल्लर आके मोला हुदेनाथस। वाह रे, तहूँ ला एक आध लौड़ी पर गे रे गोल्लर, पट ले मरबे। तभे मैं कथों, ए टूरा ह मोर सकल में कइसे नहीं दिखे? काहे? ओह तो मइके के, तोला रे डोकरी, आज छोड़ों नहीं। ये बाबूजी, ये का तुंहर गा? आई? ये का तुंहर रात अउ दिन घर में झगड़ा गा? कस गा? बाबूजी, ते जस जस सियान होत हस, ते तस तस कइसे करथस गा? आई? रात अउ दिन घर में से झगड़ा करत रहिबे, त अच्छा लगथे बाबूजी? एला मैं ह काकर घर के गोल्लर ए कहत हों। आई, ये हमरे घर के उड़मा हे। ए, मीटिंग में बइठे ला, ए, मीटिंग ला बिगाड़त हस। ये बाबूजी, बाबूजी, अरे घर में तीन झन परिवार रहिथन गा। बाबूजी, इही ला कथे गा, अरे छोटे परिवार सुख के आधार कथे बाबूजी। अउ मैं तो देखथों हमर घर मा, अरे ये सुख के सुख, ये कहीं का आधार नहीं हे बाबूजी। अरे सुनत हस लइका, ऐ, कोई करा बइठ उठ गे, ऐ, घर आए बर एक कनी का देरी होगे, त तोर महतारी खरी गोर मा, ए, बोमियात, बोमियात चिल, ये बात के सही हे? ये माँ, माँ, ते भी हे ना, बाबूजी बर नान नान बात बर मत चिल्लाए कर माँ। ते तो जानत हस ना, अरे बाबूजी ये गाँव गली खोर म निकलथे, अरे सियान मन मिल जथे ना। माँ, ते कनी बाबूजी गोठिया भुला जथे, ते नान नान बात बर मत चिल्लाए कर माँ। माँ सुनत हस, अब महूँ एक कन गली खोर म जाथों, ते गाँव के दाई दीदी मन कथे, देख तो बाबू, अरे तुंहर घर रात अउ दिन किरिर कर होत रथे अउ रात अउ दिन झगड़ा होथे कथे, त मोला अच्छा लगथे का माँ? सही बात हे बेटा, तहूँ संगी साथी वाले हरस गा, तोला कहाथे त अच्छा नहीं लगे। ठीक हे सूरज, आज के बाद मैं तोर बाबूजी संग झगड़ा नहीं करों, मोर से गलती होगे, मैं तोर बाबूजी ला माफी मांग लेथों गा। ना डोकरी हे नहीं सुहाय। सूरज के बाबू, रे। मोला माफी कर दो राजा। ए, खुशी रह, खुशी रह। ये माँ, सुनत हस, मैं गाँव के पंडित कन गे रहेंव ना, ते मोर संगवारी मन कहत रहिसे कि कॉलेज जाबो कहत रहिसे माँ। आई, कॉलेज जाबो कहत रहिसे का? हाँ माँ। का होइस रे? ते तो मोर एक झन लाल हवस, ते जतिक पढ़हूँ कबे, ओतिक पढ़ाए बर तैयार हन गा। माँ सुनत हस, हाँ। एक कनी बाबूजी ला पूछ लेंव का? पूछ ले ना गा। ए बाबूजी, हाय, का हो गे? सुनत हस गा? बाबूजी, मैं कहत रहेंव कि मैं कॉलेज जाहूँ कहिके बाबूजी। ए, कॉलेज जाबे? हाँ गा। हाय, ये आलज कॉलेज का हे? हाय, बढ़िया चाहिए हमर गाँव के स्कूल में पढ़त लिखत हस, ये आलज कॉलेज का हे? ये बाबूजी, हाँ। मैं गाँव के स्कूल में पढ़ ले हवंव, मैं देवरी जाहूँ कहत हंव गा। अरे देवरी जाहूँ भैया, हाय, घर में दूनों हमन बुढ़त काल के रहवइया, तोर महतारी अउ मैं। अरे कोई अड़चन आगे, तोर महतारी मोला कहीं कुछ होत हे, त कोनो लाने ले गइया। ये माँ, देख ना, बाबूजी का कहत हे माँ। कोन जनी का? एकर दिमाग ह कते हन के होई। ए, भेजन लइका ला पढ़ा। ए सूरज के बाबू। हाँ, दूरिया जाओ। ए सूरज के बाबू। अरे देवरी। एक का तो आवो। हैं? एक का सुन ले। ए, का बाचे हे? सुनत हस सूरज के बाबू? अरे वाह, देवरी जाओ भैया। हमर एक झन लइका हवे, जतिक पढ़हूँ कथे, ओतिक ओला पढ़न देथन। पढ़ लिख के कोई करा नौकरी में लग जाही, ते हमर दूनों कोई के जिए के आधार बन जाही, कथों सूरज के बाबू। वाह रे, वाह रे सूरज के दाई। एकरे सेती कहे, ये नारी शक्ति ला ये संसार में सर्वप्रथम मान्यता मिले हे। बात ह सही हे। कइसे बात में फंसाइस, तेला देख ले। माने तुम्हर दूनों झन के विचार हे। हाँ, सूरज के बाबू। अब विचार बन गे, त मैं ये डोकरा का कर सकत हूँ? देख सूरज के दाई, हाँ। लइका जाहूँ कहत हे, हाँ। त भेज। ओकर संगवारी ओकर इंतजार ला करत होही। हाँ। ओकर जोरा ला कर, लइका ला जाए बर देरी होत होही। हाँ, सूरज के बाबू। सूरज हे, सूरज। हाँ बाबूजी। जाए बर तो जात हस बेटा। हाँ का? लेकिन ये तोर बाबूजी, तोर महतारी के हियाव ला रखबे बेटा। हाँ बाबूजी। अउ कोनो आने अंते रस्ता में झन जाबे बेटा। नहीं जाऊंगा। काहे? ये दुनिया एकदम मतलबी, बड़ा बेकार हे सूरज। हाँ बाबूजी। तोर बाबूजी, तोर महतारी के सुरता ला झन भुलाबे सूरज। हाँ बाबूजी। सूरज। हाँ माँ। चल गा, बेरा घलो अब्बड़ चढ़ गे हावय। सही बात हे माँ, बेरा बड़ी चढ़ गे हे माँ। हाँ, सूरज, चल तोला बस स्टॉप तक छोड़ के आ ले चल माँ। चल सूरज। चल माँ। चढ़ गे बेरा रे बेटा। चढ़ गे डोकरी। सही बात हे माँ, बेरा बड़ी चढ़ गे हे माँ। चढ़ गे हावय गा। हाँ माँ। आई माने झन हारे। पढ़े बर जाबे रे बेटा, जिंदगी ला तारे गा। पढ़े बर जाबे रे बेटा, जिंदगी ला तारे गा। चढ़ गे बेरा रे बेटा, मन झन हारे गा। चढ़ गे बेरा रे बेटा, मन झन हारे गा। पढ़े बर जाबे रे बेटा, जिंदगी ला तारे गा। पढ़े बर जाबे रे बेटा, जिंदगी ला तारे गा। पढ़े बर जाबे रे बेटा, जिंदगी ला तारे गा। पढ़े बर जाबे रे बेटा, जिंदगी ला तारे गा। टाटा सूरज, टाटा बेटा, जा, अच्छा पढ़बे सूरज, अच्छा नंबर ले पास होबे बेटा। ये तोर बाबूजी चिंता राम के नाम ला रोशन करबे। हाँ, जा बेटा, आज तोर बाबूजी, तोर महतारी के आशीर्वाद साथ हे बेटा। सूरज के बाबू, हाँ। देख ना, हमर लइका ल गे 1 मिनट नहीं होत हे, अउ हमर घर कइसे एकदम उदास उदास लगत हे हो। वाह रे डोकरी, लइका के गे ले ते अइसन दुखी मनात हस। अरे लइका पढ़े बर गे हे, 2-4 साल में वापस आई जाही। हाँ। सारी दिन में खाए कमाए बर थोड़ी निकले। हाँ, सूरज के बाबू। ते अइसन दुख ला धर के रहिबे, त ये जिंदगी थोड़ी चलने वाला हे। नहीं चले सूरज के बाबू। एकर ले मैं कथों डोकरी। काला हो? अरे टुकनी ला धर, हाँ। अउ बखरी डहन चल। त बखरी डहन जाके कइसे करबो तो? बखरी डहन सेमी ला निटोर बाबा। ये तई सूरज के बाबू, हाँ। तुमन सेमी ला टोरबो कहिके कथो। बने लगा। ना, वो घर के हरे, ओला आज नहीं काली ओला टोर डारतेन। मैं कहत रहेंव, चल धान लुवई कर गोठियात हन कि ये दे करा डिपरा हे, ये दे करा गड्ढा हे, मेड़ मन ह घलो कुदर गे हावे, ते उही ला खेत डहन जातेन, अउ वो डिपरा ल खन के डबरा ल पाट लेतेन सूरज के बाबू। वाह रे सूरज के महतारी, सुनत हस सूरज के दाई? हाँ। अरे जे मोर मन में बात रहिस हे, ते बात ला ते मोर बीच में रख देस। बढ़िया के बात ला कहे सूरज के माँ। अरे 2 एकड़ जमीन हमर लग ये गांव के ठाकुर विक्रम सिंह दाऊ रहिस। हाँ। ते हमर नाम में दे दे हे। आज वो खेत ला, वो जमीन ला खा कमा लेबो। अरे ये डिपरा ला खन के डब्बा ला पाट देबो। हाँ। त हमर एक झन लइका, ओकर भविष्य काम ह दिही सूरज के माँ। हाँ। बढ़िया गोठ ला कहे सूरज के दाई। चल, रापा कुदारी ला धरथन अउ खेत डहन के काम ला करथन। चल सूरज के चल बाबू। सूरज के दाई। हाँ, विदेशी झारिया, विदेशी झारिया, सूरज किरण परिवार, सूरज किरण परिवार को 20 रुपए का सम्मान राशि मिला है। हमारे पार्टी की ओर से बहुत बहुत धन्यवाद, धन्यवाद। मैं एकरे पाय कहे रहेंव, तुंहर गांव नियार घुरघुरा हो। अबे, अबे, कइसे घुरघुरा? अब दांत निकालथस। बने करे बला के, अब खर्रा ल मत खाते, बता देथंव मैं। अरे वाह, आबे गा, आबे, मड़ई हे। दमती टोला के नाचा हे। बलाए हंव बने करे। वाह, कइसे भांची? वाह, कइसे हो? ए दीदी, बने बने हो? अरे भांची, त तोर ए बता, तोर मम्मी आहे नहीं? नइ आहे? अउ तोर पापा हा? एक काम बताबे, आज पड़वा खतम, काली कबे तोर पापा ल वो, आ जाबो कोकड़ी दारू भट्टी। एक थोड़ा आधा आधा मारेंगे, कोई बात नहीं है। अउ तुम्हार का दीदी नइ आहे वो? आय, तब बला ले वो, घर में खुश रहे। बने, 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 बने। या, अब एक घुरघुरा का तरके, अब गिरजी गिरजी दांत ले, रेमटा का तरके। बने, हाँ, अच्छा मजाक करत हव मौसा। तुम्हार बूता ला ना, नहर पार में बताहूँ से। अब ये बता, नहर पार में खड़े होके ते कोन ला आँखी मारत रहे रे? रेमटा गतर के हो, बने हे, बने हे, बने हे। ए दादा, चल। तुम्हार सन में कहाँ भुलाए रहूं, है नहीं? ये दे, ये गांव में दाऊ विक्रम सिंह दाऊ रिहिसे। एला जानथो, ओकर संपत्ति कम बड़े हे, खेती खार, बंगला, हर चीज। ओकर जो, वो तो बेचारा खतम हो गे। पर हाँ, ओकर जेन लड़का रायपुर में पढ़थे, तो आज ये गांव में अपन धन संपत्ति ला संभाले बर अउ आप मन से रहे बर आथे दाई हो, तो चल, सबसे पहली अपन घर दुवार ला मोला साफ करना हे। अरे ठाकुर के बहिनी ला, अरे, सॉरी। अरे एती जाथों त ओती कथे, अउ एती जाथों त ओती वो। अरे छत्तीसगढ़ के खाना पीना, अरे लगे हे मोला। मोला झोलटूरा बना दे हो, मोला झोलटूरा बना दे हो। एती जाथों त ओती जाथों, एती जाथों त ओती हो, एती जाथों त ओती जाथों, एती जाथों त ओती हो। छत्तीसगढ़ के खाना पीना लगे हे मोला रे। जोहार संगवारी हो, अगर आप मन ला हमर वीडियो पसंद आइस होही, तो वीडियो ला लाइक करो और चैनल ला सब्सक्राइब जरूर करो। और हाँ, बेल आइकन ला जरूर दबाहू, ताकि हमर नवा अवइया वीडियो आप मन ला सबले पहिली मिले। जय जोहार, जय छत्तीसगढ़।